सूरजपुर जिला में अंतर्राज्यीय गिरोह के चार सदस्य मन ला पुलिस ह गिरफ्तार करे में सफलता हासिल करे हे। ए गिरोह के सदस्य मन पिछले करीब एक साल में 26 मोटरसाइकिल के चोरी करे रहिन। इस संबंध में सूरजपुर के वरिष्ठ पुलिस अधीक्षक एम आर अहिरे ह बताइन कि अतिरिक्त पुलिस अधीक्षक संतोष महतो के मार्गदर्शन में लगातार अंतर्राज्यीय गिरोह के सदस्य मन ऊपर निगरानी रखे जात रहिस हे। संगे संग मुखबिर से मिले सूचना के आधार पर इनमें से एक आरोपी ला जब गिरफ्तार करे गिस, तो बाकी तीन आरोपी मन के भी पकड़े के संभावना मजबूत हो गे रहिस हे। इस संबंध में एएसपी संतोष महतो ह बताइन कि पिछला एक साल में गिरोह के सदस्य मन अलग-अलग स्थान से करीबन 26 मोटरसाइकिल के चोरी करे रहिन, जेकर कीमत लगभग 12.5 लाख रुपए बताए जात हे। फिलहाल आरोपी मन से पूछताछ करे जात हे, जेकर से साल भर में हुए चोरी के दूसर घटना के बारे में भी जानकारी लिए जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।